तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। सतिपट्ठान भावना यानादीपिं व बिज्याइपिं सकल सज्जनवर्गपिन्त जि सुनन्द महास्थविरयागु मंगल कामना दु। थौं बुद्ध संवत् 2551, तदनुसार विक्रम संवत् 2064 जेठ 12 गते शनिबार दशमी। थुगु हौगः बहालय् महासतिपट्ठान सुत्त व्याख्यान याना वयाच्वनागु झ्वलय् थौं भाग 15 धम्मानुपस्सना बोज्झंग पब्बं खः। न्हापां थुगु बोज्झंग पब्बं पालि भाषां ब्वनाः नेवाः भाषाय् अनुवाद याये, अले लिपा अर्थकथा, टीका आदि ग्रन्थयागु सहारा कयाः व्याख्यान यायेगु कुतः याये। पुनच्च परं भिक्खवे भिक्खु धम्मेसु धम्मानुपस्सी विहरति सत्तसु बोज्झंगेसु। कथञ्च पन भिक्खवे भिक्खु धम्मेसु धम्मानुपस्सी विहरति सत्तसु बोज्झंगेसु? इध भिक्खवे भिक्खु सन्तं वा अज्झत्तं सतिसम्बोज्झंगं। अत्थि मे अज्झत्तं सतिसम्बोज्झंगोति पजानाति। असन्तं वा अज्झत्तं सतिसम्बोज्झंगं। नत्थि मे अज्झत्तं सतिसम्बोज्झंगोति पजानाति। यथा च अनुपन्नस्स सतिसम्बोज्झंगस्स उप्पादो होति तञ्च पजानाति। यथा च उपन्नस्स सतिसम्बोज्झंगस्स भावनाय पारिपूरि होति तञ्च पजानाति। सन्तं वा अज्झत्तं धम्मविचयसम्बोज्झंगं। अत्थि मे अज्झत्तं धम्मविचयसम्बोज्झंगोति पजानाति। असन्तं वा अज्झत्तं धम्मविचयसम्बोज्झंगं। नत्थि मे अज्झत्तं धम्मविचयसम्बोज्झंगोति पजानाति। यथा च अनुपन्नस्स धम्मविचयसम्बोज्झंगस्स उप्पादो होति तञ्च पजानाति। यथा च उपन्नस्स धम्मविचयसम्बोज्झंगस्स भावनाय पारिपूरि होति तञ्च पजानाति। अनुवाद निं याये। भिक्षुपिं, हानं भिक्षुं न्हय्गू बोध्यंग धर्मयात स्वयाः बिहार यानाच्वनी। भिक्षुपिं, हानं गुकथं भिक्षुं न्हय्गू बोध्यंग धर्मयात स्वयाः बिहार यानाच्वनी? थन भिक्षुपिं, भिक्षुं थःके दुने स्मृति सम्बोध्यंग दइबलय् जिके दुने स्मृति सम्बोध्यंग दु धकाः सीकाच्वनी। थःके दुने स्मृति सम्बोध्यंग मदइबलय् जिके दुने स्मृति सम्बोध्यंग मदु धकाः सीकाच्वनी। गथे उत्पन्न मजूनिगु स्मृति सम्बोध्यंग उत्पन्न जुइगु खः, उकियात नं सीकाच्वनी। गथे उत्पन्न जुइ धुंकूगु स्मृति सम्बोध्यंग भावना द्वारा परिपूर्ण जुइगु खः, उकियात नं सीकाच्वनी। थःके दुने धर्म विचय सम्बोध्यंग दइबलय् जिके दुने धर्म विचय सम्बोध्यंग दु धकाः सीकाच्वनी। थःके दुने धर्म विचय सम्बोध्यंग मदइबलय् जिके दुने धर्मविचय सम्बोध्यंग मदु धकाः सीकाच्वनी। उत्पन्न मजूनिगु धर्मविचय सम्बोध्यंग गथे उत्पन्न जुइगु खः, उकियात नं सीकाच्वनी। गथे उत्पन्न जुइधुंकूगु धर्मविचय सम्बोध्यंग भावना द्वारा परिपूर्ण जुइगु खः, उकियात नं सीकाच्वनी। आः थुलिनि व्याख्यान याना हये। भगवान बुद्धं धर्मानुपस्सनय् आयतन पर्वयागु व्याख्यान याना बिज्याये धुनालिं थुगु बोध्यंग पर्व व्याख्यान याना बिज्याःगु खः। थन बोध्यंग धयागु बोधियागु अंग खः। अले थुगु बोध्यंगयात विभिन्न किसिमं व्याख्यान यानातःगु मध्ये न्हापां थन स्मृति व धर्मविचययागु खँ निं कनेगु बिचाः याना। समग्र रूपं बोध्यंग धायेबलय् थन शब्दयात झीसं टुक्रा टुक्रा यानाः भाग थयाः स्वयेगु उचित जुइताः। बोधियागु अंगयात बोध्यंग धयातःगु खः। अले व बोधियात स्वंगू शब्दं धायेगु चलन दु। गथे झीसं जा धायेगु नं चलन दु, अले ज्यना धायेगु चलन दु, भोजन धायेगु चलन दु। व हे छगूयात स्वंगू शब्दं धाःथें तुं थन नं व हे बोधि ज्ञान छगूयात थाय् स्वयाः भाषा बांलाकेगु तरिका स्वयाः बोधि धायेगु छगू चलन जुल। अले सम्बोधि धायेगु मेगु शब्द जुल। अले सम्मा सम्बोधि धायेगु मेगु शब्द जुल। थ्व फुक्कयागु अर्थ बोधि ज्ञान हे खः। अले बोधि ज्ञानयागु अंग भाग जुयाच्वंगु जुया निंतिं थुकियात छगू हे शब्द यानाः छथासं तयाः बोध्यंग धायेगु यानातःगु खः। अले न्हाचः धयाथें तुं बोधियागु अंग, अंग धायेगु छु लय् धाःबलय् प्राणी वा संरचनायागु अवयवयात अंग धायेगु खः। गथे मनूतय्‌गु ल्हाः नं अंग खः, तुति नं अंग खः, न्हाय् न्हाय्‌पं मिखा आदि नं अंग खः। थुपिं अंग अंगत मिलय् जुयाः छगू छम्ह बने जुयाच्वनीगु खः, छगू संरचना बने जुयाच्वनीगु खः। व थें तुं हे भगवान बुद्धं प्राप्त याना बिज्याःगु बोधि ज्ञान नं विभिन्न ज्ञानयागु अंग अंगत मिलय् जुयाः बोध्यंग बोधि ज्ञान जुयाच्वंगु खः। अले वसपोलं थुगु बोध्यंग वा बोधि ज्ञानयात थुगु थासय् न्हय्‌गू अंग दु धकाः क्यनातया बिज्याःगु खः। न्हापांगु अंग खः स्मृति, अले मेगु अंग धर्म विचय, अले मेगु अंग वीर्य, अले मेगु प्रीति, अले मेगुपाखें प्रसब्धि, अले मेगुपाखें समाधि, अले दक्वसिबय् लिपागुपाखें उपेक्षा खः। थ्व न्हय्‌गू अंगयात थन स्यू म्हस्यायेगु अंग, थू म्हस्यायेगु अंग धायेगु यानातःगु दु। अले स्यू म्हस्यायेगु अंग, थू म्हस्यायेगु अंग छाय् धाःगु लय् धाःबलय् गबलय् प्राणीपिं पिसं चाया वइ, थुया वइ, अले इमिके स्मृति दया वइ। अर्थात् स्मृति दइबलय् इमिसं चाया वइ, मखु ला? अले थथे जूगु जुया निंतिं थू म्हस्यायेगु अंग थ्व बोध्यंग खः धकाः धयातःगु दु। अले थन थू म्हस्यायेगु अंग न्हापांगु अंग हे स्मृति खः। गबलय् मनूत क्लेशरूपी न्ह्यलं चाइ, सत्ययात खनी, थुइ, प्यंगू सत्ययात अवबोध याइ, अबलय् हे वइत थूम्ह धयातःगु खः। अले वइके स्मृति सम्बोध्यंग दुगु खः। अले थन अब थू म्हस्यायेगु अंगयात व्याख्यान यानाः थथे नं धयातये बिज्याःगु दु। विपश्यना भावना प्रारम्भ याःम्हसिनं, अर्थात् दृढ रूपं विपश्यना भावना याःम्हसिनं उदय व्यययागु ज्ञान प्राप्त याइ। उदय धायेगु थ्व पञ्चस्कन्धय् दयावयाच्वंगु खः। व्यय धायेगु पञ्चस्कन्धय् क्षय जुयावनाच्वंगु खः। गबलय् थ्व विपश्यना भावना याःम्हसिनं उदय व्यय जुयाच्वंगु खः, उकियात वं खंकी, थ्व नं बोधि हे खः। उलि जक मखु, अले योगाचार अर्थात् निरन्तर रूपं, दृढ रूपं ध्यान भावना यानाः ध्यान लाभ यानाच्वंपिं योगीपिसं गुगु बोधि अर्थात् सम्बोधि प्राप्त याना बिज्याइगु खः, व नं सम्बोधि हे खः। उकिं संक्षिप्त रूपं धायेमाल धाःसा विपश्यना भावना प्रारम्भ याःम्हसिनं उदय व्यययागु ज्ञान खंगुनिसें कयाः योगीनं प्राप्त याःगु सम्बोधि तक फुक्क सम्बोधि हे खः, बोधि ज्ञान हे खः धकाः थुइके बहःजू। अले थुपिं सम्बोधित दयावलिसे प्राणीपिसं न्ह्यलं चाःथें तुं जुयाः ज्ञानं खना वइगु खः। गुम्हसिनं स्मृति आदि उक्त धयागु न्हय्गू धर्मयात समष्टिगत रूपं बांलाक बुझे जुइ, उम्ह व्यक्ति क्लेशरूपी न्ह्यलं न्ह्यलं चाःम्ह जुइ, प्यंगू आर्य सत्ययात बांलाक थूम्ह जुइ, खंम्ह जुइ, अवबोध याःम्ह जुइ, बिजय् याइ। थुकिसिमं समग्र रूपं धर्म सम्बोधि लाभ जुइ, अर्थात् न्हय्गू सम्बोधि नं वइत प्राप्त जुइ। वयागु सम्बोधियागु अंग हे बोध्यंग खः। स्मृति नां जूगु बोध्यंग थन न्हापालाक झीसं व्याख्यान यानाच्वने। अले वयां ल्यूल्यू मेमेगु नं व्याख्यान याये। आः थन स्मृतिया प्रसंगय् झीसं थथे यानाः सोचे यायेमाः। गबलय् स्मृति सम्बोध्यंग थःके दइ मखु, उत्पन्न जुइ मखु, अबलय् स्मृति सम्बोध्यंगयागु आधार जुयाच्वंगु धर्म लुमंके माली। भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दु, भिक्षुपिं, स्मृति सम्बोधिंगयागु आधार जुयाच्वंगु धर्मत दु। थन बारम्बार सही रूपं मनन यायेबलय्, योनिसो मनसिकार यायेबलय्, विचार यायेबलय् उत्पन्न मजूनिगु स्मृति सम्बोधिंग उत्पन्न याये निंतिं जुइ। उत्पन्न जुइ धुंकूगु स्मृति सम्बोधिंग वृद्धि याये निंतिं भावनाद्वारा परिपूर्ण याये निंतिं जुइ, अर्थात् न्ह्यचिकी। थुकिसिमं योनिसो मनसिकार सही रूपं मनन यायेबलय् स्मृति सम्बोधिंग उत्पन्न जुइगु, विकास जुइगु जुयाच्वन। थन स्मृति सम्बोधिंगयागु आधार जुयाच्वंगु धर्म धयागु हे स्मृति हे खः। अले न्हाचः धया थें तुं गबलय् थःके स्मृति दइ मखु, होश दइ मखु, स्मृति बोधिंग दइ मखु, अबलय् हानं हानं मनन यायेगु, हानं हानं विचार यायेगु, चिन्तन यायेगु, ध्यान यायेगु यायेबलय् थुकियागु सारांश थःके मरुनिगु स्मृति सम्बोधिंग दयावइगु जुयाच्वन, विकास जुइगु नं जुयाच्वन। अथे नं स्मृति सम्बोधिंग दय्केगु, विकास यायेगु निंतिं मेगु नं प्यंगू धर्मत दु। इपिं थथे खः। छगू स्मृति सम्पजञ्ञ, अले मेगु विस्मारी अर्थात् ल्वःमंकीम्ह पुद्गलयात त्वःतेगु, वयागु संगत मयायेगु, थ्व निगूगु अंग जुल। स्वंगूगु स्मृतिवानम्ह व्यक्तियागु संगत यायेगु। अले प्यंगूगु अंग थथे स्मृति दय्केगु अभिप्राय यायेगु, कुतः यायेगु। अले थुकिसिमं यायेबलय् न्हय्गू सम्बोधिंगय् नं स्मृति सम्बोधिंग दय्काच्वनेगु। फुक्क बोधिंगय् स्मृति सम्बोधिंग दय्काच्वनेगुयागु मतलब खः, होश दय्काच्वनेगु, स्मृति दय्काच्वनेगु, अले थुइकाच्वनेगु। थन स्मृति धयागु होश जुल, अले सम्पजञ्ञ धयागु पाखें आकल शक्ति, बुझ अथवा थुइगुयात हे थन सम्पजञ्ञ धाइ। स्मृतियागु स्वभाव लुमंकेगु स्वभाव खः। सम्पजञ्ञयागु स्वभाव थुइकेगु स्वभाव खः। थुपिं निगू नं न्ह्याबलें नापं नापं दयेमाः, नापं नापं दयाच्वनी। अले थुकिसिमं स्मृति सम्बोधिंग थुइकेगु व लुमंकेगु दत कि ध्यान भावना न्ह्यचिला वइ, अले निर्वाणपाखे न्ह्यचिला वइ। उकिं स्मृति दय्के माःगु जुया निंतिं स्मृति मरुपिनिगु संगत याये मत्यः धकाः धयातःगु थन निगूगु पाखें अंग खः। झीसं सुयागु गज्याःम्हस्यागु संगत यात, चाय्कं मचाय्कं वयागु स्वभावं थःत असर परे याइगु जुयाच्वन। अले थःम्हं नं मेपिन्त असर परे याइगु जुयाच्वन। उकिं याकनं याकनं ल्वःमंकीम्ह व्यक्तियागु संगत यायेबलय् थःके नं ल्वःमनीगु स्वभाव दयावये फुगु सम्भावना दुगु जुया निंतिं अज्याःम्ह ल्वःमंकीम्ह मनूयागु संगत त्वःतेमाः धकाः धयातया बिज्याःगु खः। थन उदाहरण बियातया बिज्याःगु दु। क्वनं मरि, जा आदि नसा यंकाः लिपा नये धकाः इमिसं गनं छथें तइ, धुलिं त्वपुयेगु स्वइ। लिपा त्वपुइ धुन कि वया व काये फइ मखु, ल्वःमने धुंकी। थःम्हं गन तयागु खः ल्वःमने धुंकी। अले अथे याकनं ल्वःमंकीपिनिगु संगत याये मत्यः। झीगु समाजय् नं गुलिं गुलिं मनूत थज्याःपिं नं दु, न्ह्याथाय् नं दु। खँय् तये जूसा धइगु उखान दु। थःगु गफतय् इंचा क्वखायाः इंचा तन धकाः पहाडय् च्वय् क्वय् गन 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 माला जुल। लिपा हानं थःगु हे गफतय् क्वखानातःगु यारे दयावल। आः झीगु समाजय् नं ताःचा ल्हातय् तयाः जिगु ताःचा गन त गन त धकाः माः जुइपिं नं मरुगु मखु। अले उकिं अथे याकनं याकनं ल्वःमंकेगु याये मज्यू, अज्याःपिनिगु संगत नं याये मज्यू धकाः धयातःगु खः। अले थन गज्याःपिनिगु संगत याये माले धाःबलय् होश दुपिं, स्मृति दुपिंगु संगत याये माः। उदाहरण बियातःगु दु, थन तिस्सदत्त थेर यक्व यक्व स्मृति दुम्ह वसपोलयागु संगत याये बहःजू, वसपोल थें जाःपिनिगु संगत याये बहःजू। टीकाय् च्वयातःगु दु, वसपोलयात उपदेश बीत अनुरोध याना बिज्याःबलय् वसपोलं न्यना बिज्यात कि 18 गु भाषा मध्ये गुपतिं भाषाय् उपदेश न्यने यः ले धकाः वसपोलं चाहिँ अन चाहिँ भोट काय्‌के थें काय्‌के बिल। 18 गु भाषाय्। आः झी न्हय्‌गू च्यागू भाषा सय्‌केबलय् नं गुलि थाकुये धुंकी खला। पूवनी मखु, वसपोलय् 18 गु भाषाय् प्रभावित रूक, धारा प्रभावित जुइकाः वसपोलं उपदेश कने फु। उकिं अज्याःपिं व्यक्तिपिनिगु संगत यायेगु ज्यू। अले मनूत म्वानाच्वंसां नं होश मन्त कि सीगु हे बराबर खः। द्यनाच्वंपिं थें तुं। धम्मपदय् उदाहरण बियातःगु दु। गथे न्ह्यः वय्‌काच्वंम्ह व्यक्तियात खुसिं चुइका यनीगु खः, व थें तुं होश मरुम्ह मनूयात याकनं कालं ज्वना यनी। अले होश दय्‌का च्वनेगु हे अमृत समान निर्वाण वनेगु लँपु खः, बेहोसी जुयाच्वनेगु मृत्युयागु लँपु खः धकाः कनातया बिज्याःगु दु। उकिं झीसं थुकियात मनन यानाः अमृत समान निर्वाण वनेगु लँपु स्मृति दय्‌का च्वनेगु, थ्व हे स्मृति सम्बोधिंग खः। अले स्मृति सम्बोधिंग दय्‌केगु उक्त कनागु प्यंगू अंग मध्ये थ्व लिपायागु अंग खः। व उगु अभिप्राय यायेगु, कुतः यायेगु। व धाःगु छु लय् धाःबलय् प्यंगू इरियापथय् नं होश तयाच्वनेगु। दंसा दना धकाः च्वनेगु, अर्थात् ध्यान यानाः दनीबलय् नं स्मृति ततं हे दनेगु, ल्हाःतुति संकीबलय् नं स्मृति ततं हे दनेगु। उगु थाय् उचित मजूसा मेगु थासय् वने माःसा नं स्मृति हे तयाच्वनेगु। मरुनिगु स्मृति दय्‌केगु अभिप्राय यायेगु, मन छ्वयेगु, मन झुके यायेगु, स्मृतिइ तल्लीन जुयाः लगे जुयाः च्वनेगुयात धयातःगु खः। थुकिसिमं याःम्ह व्यक्तियाके स्मृति सम्बोधिंग उत्पन्न जुया वइ, विकास जुया वइ। अले अरहन्त मार्ग नं स्मृति सम्बोधिंग पूर्ण जुइ। आः निगूगु अंग खः, बोधिंगयागु निगूगु अंग धर्म विचय सम्बोधिंग। थन धर्म धयागु शारीरिक, मानसिक तत्त्व खः, अथवा अर्थात् भौतिक व आध्यात्मिक तत्त्वयात धर्म धकाः थुइके बहःजू। अले विचय धयागु मालेगु, गवेषण यायेगु, अनुसन्धान यायेगु, मनं वय्‌क स्वयेगुयात हे विचय धयातःगु खः। अले थःम्हं न्ह्यागु हे याःसां नं मनं वय्‌क स्वयेगु, मनन यायेगु, चिन्तन यायेगु यायेबलय् थःके धर्म विचय सम्बोधिंग दयावइगु जुयाच्वन। भगवान बुद्धं भिक्षुपिन्त सम्बोधन यानाः धयाबिज्याःगु दु। भिक्षुपिं, कुशल धर्मत दु, अकुशल धर्मत दु। अर्थात् याये त्यःगु धर्म दु, याये मत्यःगु धर्म दु। कन्न सुक्क धर्म, तुयुगु धर्म दु, हाकुगु धर्म दु। थन हाकुगु धर्म धयागु याये मत्यःगु, तुयुगु धयागु बांलाःगु कुशल धर्मयात धयातःगु खः। अले थन बार बार मनन यायेबलय्, योनिसो मनसिकार यायेबलय् थुकियागु सहारां थःके मरुनिगु धर्म विचय सम्बोधिंग मनन यायेगु बानी दयावइ। अले उकिं बार बार योनिसो मनसिकार यायेबलय् मरुनिगु धर्म विचय सम्बोधिंग दय्‌केया निंतिं दये धुंकूगु, उत्पन्न जुइ धुंकूगु धर्म विचय सम्बोधिंग वृद्धिया निंतिं भावनाद्वारा परिपूर्ण याये निंतिं न्ह्यचिकी। थुकिसिमं धर्म विचय सम्बोधिंग दयावइगु जुयाच्वन। मेगु नं न्हय्‌गू अंगत धर्म विचय सम्बोधिंग उत्पन्न याये निंतिं, विकास याये निंतिं जुइ धकाः क्यना तया बिज्याःगु दु। इपिं थथे खः। आः थन श्रोतापिन्त स्पष्ट जुल ला मजुल ला, जिं हानं छकः लुमंके बिये निंतिं धया, न्हापां स्मृति सम्बोधिंग जुल, अले व दय्‌केया निंतिं विशेष यानाः प्यंगू अंगत क्यनातःगु व नं कने धुन। आः थन धर्म विचय सम्बोधिंग थ्व दय्‌केया निंतिं न्हय्‌गू अंगत क्यनातःगु दु। आः व नं थन व्याख्यान याये त्यनागु खः। न्हय्‌गू मध्ये न्हापांगु अंग प्रसन्न न्यनेगु। आः लुमंका तयादिसँ, लुमंका तया बिज्याहुँ। नम्बर 2, चिजवस्तु सफा यायेगु। 3, इन्द्रिय समान दय्‌केगु। 4, दुष्प्रज्ञा पुद्गलपिनिगु संगत मयायेगु। 5, प्रज्ञावान पुद्गलपिनिगु संगत यायेगु। 6, गम्भीरगु ज्ञानचर्याया प्रतिवेक्षण यायेगु, लुमंकेगु। 7, थथे यायेगु अभिप्राय यायेगु। आः थुपिं न्हय्‌गू अंगतय्‌सं धर्म विचय सम्बोधिंगयात तेवा बीगु जुयाच्वन। आः छगू छगू अंगयागु थन हानं व्याख्यान याना हये। न्हापांगु अंग खः प्रसन्न न्यनेगु। प्रसन्न न्यनेगु थन सीकाः न्यनेगुयात कनातःगु खः, धयातःगु खः। जथाभावी प्रसन्न न्यनेगुयात धयातःगु मखु। गौरव तयाः धर्मया खँ न्यनेगुयात हे धयातःगु दु। आः नेपालय् गनं वनेबलय् प्रसन्न भन्तेपिन्के थथे नं याः, भन्ते, छपनि ब्याहा याये धुन ला? भन्ते, छपसं लाः भपि? आः थज्याःगु थज्याःगु प्रश्न याइगु, आः न्यंम्हसित नं छुं ज्यालके मजू, आः भन्तेपिन्त नं छुं ज्यालके मजू। अले छपनिगु जात छु? आः थथे यानाः प्रश्न न्यनाः छु फाइदा जुल? उकिं थथे न्यनेगुयात थन प्रश्न न्यनेगु धयातःगु मखु। अले सीका थुइका अध्ययन यानाः नं अले उकियागु ज्ञान पूर्ण दय्‌के निंतिं गौरव तयाः न्यनेगुयात धयातःगु दु। उदाहरणया निंतिं टीका ग्रन्थय् उल्लेख यानातःगु दु। भिक्षुनं न्यागू निकाययात बांलाक अध्ययन याइ। पालि भाषाय् न्यागू निकाय, गथे कि दीघ निकाय, मज्झिम निकाय, संयुत्त निकाय, अंगुत्तर निकाय, खुद्दक निकाय। थ्व न्यागू व उकियागु व्याख्यान यानातःगु अर्थकथात नं फुक्क वं अध्ययन याइ। थुकिसिमं अध्ययन याये धुनालिं नं उकी सुभिना च्वंगु, तासय् जुयाच्वंगु, स्पष्ट मजूनिगु, थःत थाकूगु गनं गनं दयाच्वनीबलय् उकियागु प्रश्न गौरवपूर्वक न्यने सय्‌केगु, न्यनेगु, थथे यायेगुयात हे प्रश्न न्यनेगु बानी दय्‌केगु धयातःगु खः। अले प्रश्न न्यनेबलय् उलिमछि अध्ययन याये धुंम्हसिनं गम्भीरगु हे जक प्रश्न न्यनीगु जुल। गथे कि खण्ड, स्कन्ध, स्कन्ध, धातु, आयतन, थ्व झीसं थन कने धुंगु नं जुइ धुंकल। अले थुकियागु गनं गनं मछिंगु, थुइके थाकूगु अर्थ ल्यनाच्वनीबलय् व न्यने सय्‌केगु। अले इन्द्रिय बलयागु नं प्रश्न यायेगु, बोध्यंगयागु अंगत सीकेगु नं प्रश्न यायेगु, ध्यानयागु अंग, विपश्यना धयागु छु, समथ धयागु छु, समथ व विपश्यना गथे फरक जूगु आदि विभिन्न प्रश्न दुग्यंगु धर्मयागु खँयात न्यनेगु हे थन मरुनिगु बोध्यंग दय्‌केया निंतिं जुइ। थथे न्यनेबलय् थःके धर्मविचय सम्बोध्यंग दयावइ, विकास जुइ। निगूपतिं अंग, चिजवस्तु सफा यायेगु। धर्मविचय सम्बोध्यंग दय्‌केत दुनेयागु चिज नं सफा यायेमाः, पिनेयागु चिज नं सफा यायेमाः। अर्थात् ध्यान याइपिं व्यक्तिपिन्के ज्ञान दय्‌केया निंतिं, ध्यान दय्‌केया निंतिं थःगु म्ह नं सफा यायेमाः, थःगु म्ह सम्बन्धितगु पिनेयागु वस्तुत नं सफा यायेमाः। थःगु म्ह सफा यायेगु धयागु छु ले धाःबलय्, थःगु लुसि ताहानाच्वन, सँ छ्यनय् लिमलानाः छ्यं चासुयाच्वन, अले उकियात लुसि चायेगु, छ्यं सफा यायेगु, अले म्ह सफा यायेगु, थथे यायेबलय् म्ह याउँसे च्वनी। अले ध्यानया न्ह्यः नं, अर्थात् न्ह्याबलें नं शरीरयात झ्यातुका मतसे सफा यानाच्वनेगु। विशेष यानाः ध्यानया न्ह्यः टोयलेटय् वने माःसा टोयलेटय् वनेगु, न्हि काये माःसा खै काये माःसा व नं कायेगु। अले गनं म्ह ख्वालय् छुं, झी छु नाइसे च्वनीगु छुं वस्तु एकं इले माःसा व नं इलेगु। थुकिसिमं यायेबलय् गनं उसि उसि याये माःसा उसि उसि नं यायेगु। थथे यायेबलय् म्ह हलुका जुइ, मनयात शान्त जुइ, व चाहिँ दुनेयागु वस्तु सफा याःगु ल्याः जुल। विशेष यानाः थःके चःति वयाः म्हय् फोहोर दयाच्वनी, धुलंकिनाच्वनी, थज्याःगु फुक्क सफा यायेबलय् म्ह याउँसे च्वनी, ध्यानयात अःपुइ। हानं ध्यानया न्ह्यः यक्व दय्‌क प्वाः जाय्‌क मनयेगु, थ्व नं दुनेयागु वस्तु सफा यायेगुया अन्तर्गतय् लाइ। थःम्हं चिनातःगु जनी वा पाइन्ट नं कसय् जूगु मच्यूसे हल्का रूपं तयाच्वनेगु। अले फ्यतुइबलय् नं ज्याछेंक फ्यतुये फय्‌केगु। अले थुकिसिमं यायेबलय् नं ध्यानयात अःपुइ, म्वःल्हुइगु, अले स्वच्छगु, यचुगु वस्त्रं हलुक्का रूपं पुनेगु, थ्व फुक्क हे धर्मविचय सम्बोध्यंग उत्पन्न याये निंतिं सहयोग जुइ। अले थः च्वनागु थाय् सफा मजुल, क्वथा सफा मजूसा क्वथा सफा यायेगु, वस्त्र सफा मजूसा वस्त्र सफा यायेगु। अले गनं छुं मिले याये माःगु बांमलाःगु दुसा व नं यचुपिचु यानाः तयेगु। थुकिसिमं यायेबलय् थ्व पिने यायेगु वस्तु सफा याःगु जुइ। पेटी, कसय् जूसा छ्वा सुकेगु, अले न्हाचः धयाथें तुं यक्व मनयेगु, अर्थात् तसकं प्वाः हीसे च्वनाच्वंसा च्या छगू कप त्वनां जी ला, व नं सेवन यायेगु, आसन ज्याछिंक च्वनाः ध्यान यायेगु, थुकिसिमं यायेबलय् दुने यायेगु व पिने यायेगु वस्तु सफा याःगु ल्याः जुइ। दुने यायेगु वस्तु धयागु थःगु शरीरं दया वयाच्वंगु फोहोर, मैला खः आदि न्हाचः धाये धुन। पिने यायेगु वस्तु धयागु थःगु वस्त्र, च्वनेगु थाय् आदि सफा यायेगु। यदि व सफा मजुल धकाः धाःसा व सफा मजूगु थासं उत्पन्न जूगु ज्ञान सफा जुइ मखु, परिशुद्ध जुइ मखु। गथे चिकं मत च्याकेबलय् इता फोहोरगु कापः यायेगु तुला तल, चिकं नं बुलुसे च्वंगु लात धाःसा व मत च्याकीबलय् अनं वःगु तुइजः नं यचुसे च्वनी मखु, स्वच्छ जुइ मखु। व थें तुं दुने यायेगु व पिने यायेगु वस्तुत सफा मयाइबलय् चित्त व चेतसिक व फोहोरगु वस्तु यायेगु आधारय् च्वनाच्वंगु जुया निंतिं उकिं उत्पादन जूगु दयावःगु ज्ञान, ध्यान स्पष्ट जुइ मखु, स्वच्छ जुइ मखु। अले यचुगु कापः, यचुगु चिकं, यचुगु थलय् तयाः च्याकेबलय् व मतया जः प्रज्वल्ल फुर्ति दयाः बांलाना च्वनीगु खः। व थें तुं हे सफागु चित्त व चेतसिकं उत्पन्न जूगु ध्यान ज्ञान स्पष्ट सफा जुयाः प्रज्वलित जुयाच्वनी, धर्म विचय सम्बोधिंग दया वयाच्वनी। अले परिशुद्धगु ज्ञान प्राप्त जुयाच्वनी। उकिं दुने यायेगु वस्तु व पिने यायेगु वस्तु सफा यायेबलय् थःके मरुनिगु धर्म विचय सम्बोधिंग दया वइ, विकास जुइ। आः स्वंगूपतिं अंग इन्द्रिय समान रूपं दय्केगु आचरण यायेगु। थन इन्द्रिय समान रूपं दय्केगु धयागु हे केवल पिने यायेगु अंगयात, इन्द्रिययात धयातःगु मखु। थन इन्द्रिय धयागु हे मुख्य यानाः श्रद्धा, वीर्य, स्मृति, समाधि व प्रज्ञायात थन इन्द्रिय धयातःगु खः। थुपिं न्यागूयात बराबर तयाः, बराबर दय्काः ध्यान यायेबलय् मरुनिगु धर्म विचय सम्बोधिंग दया वइ, ध्यान ज्ञान दया वइ। अले थुपिं बराबर मजूसें छगू अंग अप्वः दत, मेगु अंग कम जुल धकाः धाःसा मेगु अंग नं ज्या याये फइ मखु। उदाहरणया निंतिं थन धाये, यदि श्रद्धा छगू क्वातु द, बल्लाःगु श्रद्धा दत धाःसा वय्कः श्रद्धा इन्द्रिय बल्लाःगु धाइ। अले मेमेगु इन्द्रिय गथे कि वीर्य, वीर्य नं कुतः यायेगु ज्या याये फइ मखु, श्रद्धा छगू जक बल्लानाच्वन धाःसा। अले स्मृति इन्द्रिय नं हेरचार यायेगु, विचार यायेगु, अर्थात् परिचर्या यायेगु ज्या याये फइ मखु। समाधि इन्द्रिय नं शान्ति यायेगु ज्या याये फइ मखु। प्रज्ञा इन्द्रिय नं स्वयेगु ज्या याये फइ मखु। अले थथे जुयाच्वंगु छाय् लय् धाःबलय् व न्यागू इन्द्रिय मध्ये श्रद्धा छगू जक बल्लानाच्वन, अले मेगु बमलाःगु जुया निंतिं व बल्लाःगुलिं मेगुयात नं असर याःगु जुयाच्वन। उकिं थुपिं न्यागू अंग श्रद्धा, वीर्य, स्मृति व प्रज्ञा व समाधि बराबर रूपं दय्केगु उचित जू। थुकिसिमं बराबर रूपं दय्केत गथे याःसा दयावइगु खः? गु किसिमं व छगू छगू अंगयागु स्वभावयात सीकाः गथे यायेबलय् दयावइगु, बल्लाइगु, गथे यायेबलय् मदइगु, उकियात नं सीकाः मनन यायेगु। अले योनिसो मनसिकार यायेगु। अले थःके यक्व बल्लाःगु अंग जुयाच्वन धाःसा व न्यागू मध्ये बल्लाःगुपति अंगयात कम याये निंतिं उयात वास्ता मयायेगु, अर्थात् गय् याःसा ठिक्क तहलय् हये फइ व स्वयेगु। उदाहरणया निंतिं थन वक्कली यायेगु बाखं लुमंके बहःजू। वक्कली छम्ह यक्व धनदौलत दुम्ह श्रावस्ती निवासी ब्राह्मण खः। व ब्राह्मण युवक पुत्र भगवान बुद्ध श्रावस्ती भिक्षा बिज्याःगु खंबलय् भगवान बुद्धया प्रति आकर्षित जुयाः भगवान बुद्ध तसकं बांलाः, आहा, वसपोलयात स्वयाच्वने दुसा गुलि ज्यू। छेँय् च्वनाः भगवान बुद्धयात न्ह्याबलें दर्शन यानाच्वने खनी मखु। उकिं भिक्षु जुल धाःसा वसपोलया ल्यूल्यू जुयाः वसपोलया दर्शन याये दइ धकाः छेँय् त्वःताः भिक्षु जूवन। वय्‌कःया खालि स्वयेगु हे छगू श्रद्धा जक दुगु जुयाच्वन। अले भगवान बुद्धं वयागु श्रद्धायात, वयागु विचारयात स्वयाच्वंच्वं लिपा वय्‌कःया श्रद्धा जक यक्व दयावःगु, मेगु ज्ञान मरुगु जुया निंतिं वसपोलं वइत ज्ञान दय्‌केया निंतिं छकः वसपोलयात धयाबिज्याःगु दु। वक्कली, छं जिगु थ्व ध्वगिना वनीगु शरीरयात स्वयाच्वनाः छन्त छु दइ? छंगु शरीर व जिगु शरीर व हे तुं मखु ला, अथे हे मखु ला? गुम्ह व्यक्तिं नं जिं कनागु उपदेशयात खनी, थुइ, वं हे जितः खंगु ल्याः जुइ धकाः वसपोलयात चाहिँ उपदेश बिया बिज्यात। अथे नं वसपोलं नं स्वयेगु त्वः मत्वः, भगवान बुद्धयात स्वयाः हे आनन्द कायेगु श्रद्धा छगू जक दयाच्वन। लिपा भगवान बुद्धं वइत त्वःताः, छ थन च्वँ, जिथाय्, जि मेथाय् वर्षावास च्वंवने धकाः बिज्याःबलय् वक्कलिं नं भगवान बुद्धं त्वःतःगु सह याये मफयाः थः पर्वतं कुतुं वनाः हे सी धकाः गिद्धकूट पर्वतय् थाहां वनाः अनं नं तिंग न्हुयाः कुतुं वनेत ठिक्क याना बिज्याःगु खः। अले भगवान बुद्धं यानंनिसें खंकाः थन वा वक्कली, ग्याये म्वाः, छन्त जिं उद्धार याये। गथे ध्याचलय् दुनाच्वंम्ह किसियात अनं लिकयाः उद्धार याइगु खः, गथे सुपाँचां किनाच्वंम्ह चन्द्र सूर्ययात सुपाँचा चीका छ्वयाः उद्धार याइगु खः, छन्त जिं उकिसं उद्धार याये धकाः सम्बोधन याना बिज्याःबलय् लय्‌लय्‌तातां भगवान बुद्धयात नापलाये धकाः मचा झ्यालं कुतुं वः थें तुं व पर्वतं कुतुं वःम्ह वः। तर भगवान बुद्धं व बँय् मलावं हे तुं भगवान बुद्धं मेगु नं उपदेश बिया बिज्याःगु दु। पामोज्ज बहुलो भिक्खु पसन्नो बुद्धशासने अधिगच्छे पदं सन्तं संखारूपसमं सुखं धकाः कना बिज्याःगु दु। थुकियागु अर्थ खः, गुम्ह भिक्षुया मन अत्यन्त प्रसन्न जुयाच्वनी, भगवान बुद्धयागु सदुपदेशय् श्रद्धा तयाच्वनी, उम्ह व्यक्तिं नं फुक्क संस्कारयात शान्त यानाः शान्ति स्वरूप अर्थात् सुख स्वरूपगु शान्ति पद निर्वाण प्राप्त याना काइ धकाः धयाबिज्याःबलय् वक्कलियागु श्रद्धा व मेमेगु अंगत नं बराबर जुया वयाः वं प्रतिसंभिदा ज्ञान सहित प्राप्त यानाः अरहन्त जुया बिज्यात। उकिं श्रद्धायात वसपोलं क्वकाये निंतिं विभिन्न उपदेश बियाः नं अतिगुयात घटे यानाः मरुगु दय्‌केगु कुतः याना बिज्याःगु दु। व थें तुं झीसं नं थःके दुगुयात मरुगु दय्‌के माल, समान याये माल, अति जुयाच्वंगुयात कम याये माल। यदि थन हानं मेगु उदाहरण, वीर्य इन्द्रिय बल्लानाच्वन धाःसा श्रद्धा इन्द्रियं नं निर्णय यायेगु ज्या याये फइ मखु। वीर्य धयागु कुतः खः। उकिं कुतः जक यक्व दयाः नं मगाः। अले नत मेमेगु इन्द्रियं नं मेमेगु विभाजित ज्या हे याये फइ। गथे कि प्रज्ञा समाधि आदि नं याये माःगु ज्या नं याये फइ मखु, यदि छगू इन्द्रिय जक बल्लानाच्वन धकाः धाःसा। अले उकिं उकियात अब वीर्ययात तसकं बल्लानाच्वंगु वीर्ययात प्रशब्धि भावना यायेगु, समाधि भावना यायेगु, उपेक्षा भावना यायेगु यायेबलय् अति जुयाच्वंगु वीर्य कम जुयाः तनावनी। तर थन तंका हे छ्वयेगु किसिमं मखु, मेगु इन्द्रिय नाप बराबर यायेगु निंतिं जक खः। थथे बल्लाःगु भावय्, छगू बल्लाःगु भावय् मेमेगु असमर्थ जुइगु जुया निंतिं फुक्क इन्द्रिययात समान यायेगु हे उचित जू। उदाहरणया निंतिं थन स्वन यायेगु उपदेश अर्थात् स्वन यायेगु बाखं लुमंके बहःजू। स्वन धयाम्ह, स्वन कोलिविस्स धइ चम्पा देशय् च्वंम्ह छम्ह धनीम्ह मनू खः। वं भगवान बुद्धयागु उपदेश न्यनाः बिचाः यात कि जि भोग विलासय् जक च्वनाच्वनाम्ह भगवान बुद्धयागु पवित्रगु, केवल परिपूर्णगु, परिशुद्धगु ब्रह्मचर्य पालन यानाः थुइके माःगु धर्म, ब्रह्मचर्य पालन याये माःगु, उकिं छेँय् च्वनाः थुगु ज्या पूवंके थाकुइ, जि भिक्षु जुइ धकाः भिक्षु जुन। भगवान बुद्धयाके भिक्षु जुयालें शिक्षा दीक्षा प्राप्त याना काये धुनालें शीत वन धयागु जंगलय् एकान्तय् च्वनाः तसकं मेहनत यानाः ध्यान यानाच्वन। वं ध्यान यायां छेँय् विलासय् च्वनाच्वंम्ह धयातःगु दु, वया पालितलय् जिमिसं बूम्ह, सुखय् ब्वलनाच्वंम्ह, छुं ज्या याये म्वाःम्ह। आः व भिक्षु जुयालें एकान्तय् च्वनाः शीत वनय् एकदम जोडतोडं चंक मन यानाः इरुथिरु जुयाः ध्यान यायेगु यानाच्वंबलय् वयागु पालितलय् फ्वं फ्वं गनाः, फ्वं फ्वं तज्याना वनाः हि पिहां वयाः व इरुथिरु जूथें फुक्क हे व साः स्यानातःगु हि किगु थें तुं हि प्याते प्याते हे जुयाच्वन। अथे नं वं व वीर्य, कुतः, मेहनतयात त्वःमत्वः उलि हे मेहनत यानाच्वन। ध्यान ज्ञान, निर्वाण प्राप्तया निंतिं। अले लिपा वं बिचाः यात, जिं थुलिमछि मेहनत याये धुन, जितः चाहिँ मुक्ति प्राप्त मजू। अथे जुया निंतिं जि भिक्षु जुयाच्वनां छु याये? जिके छेँ सम्पत्ति यक्व दु। गृहस्थी जुयाः छेँय् वनाच्वन धाःसा जिं दान पुण्य नं याये दइ, छेँय् च्वनाः हे धर्म याये दइ धकाः मतिइ तःबलय् उगु हे समयय् भगवान बुद्धं गिरिजाकुट्ट पर्वतं खंका बिज्यानाः उघ्रिमय् हे अन थ्यंका बिज्यानाः वसपोलयात उपदेश बिया बिज्याःगु दु। छं थथे गृहस्थी जूवनेगु मतिइ तया मखु ला? थन जिं बाखं छोटकरीं कनागु खः। अले खः भगवान, जिं थुलिमछि कुतः यानाः नं जितः मुक्ति प्राप्त मजू, क्लेश फुके मफु धायेगु पतिं खँ जूबलय् भगवानं धयाबिज्यात, छ न्हापा गृहस्थी च्वंबलय् छं वीणा थायेगुलिं छ निपुणम्ह मखु ला? खः भगवान। छं वीणा थाइबलय् छु वीणा तसकं कसे यानाः तार चिना तयेबलय् उकिया सः वइगु छु बांलाः ला? सः पिहां वः ला? सः बांमलाः भन्ते। अले छु व तार, वीणाय् च्वंगु थायेगु तार तसकं लुज यानाः ताहाक तया तयेबलय् अले सः बांलाक पिहां वः ला? व नं मवः भगवान। अले सः बराबर व वीणायात माःगु तार ठिक्क यानाः तयेबलय् सः गय् च्वं ले? अले ठिक्क सः बांलाक पिहां वः भगवान। व थें तुं हे थ्व न्यागू इन्द्रियत मध्ये छगू जक यक्व दयां मज्यू, वीर्य जक यक्व दयां मज्यू, मेगु नं बराबर यानाः समान यायेबलय् छन्त फल प्राप्त जुइ धकाः भगवान बुद्धं कनाः वयागु अति जुयाच्वंगु वीर्ययात कम यानाः मेमेगु अंग नं दय्‌केगु उपदेश बिया बिज्यात। भगवान बुद्ध तुरुन्तम हे गिरिजाकुट पर्वतय् तुं ल्याहां बिज्यात। अले थ्व स्वन स्थविरं शीतवनय् च्वनाः याकःचा च्वनाः मेहनत यानाः स्मृतिवान जुयाः ध्यान याना च्वंच्वं अतिगु वीर्ययात कम यानाः मेमेगु अंगत नं दय्‌काः अरहन्त फल प्राप्त याना बिज्यात। उकिं छगू जक अंग यक्व मदय्‌कसें मेमेगु नं बराबर दय्‌केमाः। विशेष यानाः थन श्रद्धा व प्रज्ञा बराबर दय्‌केगु, समाधि व वीर्य बराबर दय्‌केगु सराहनीय जू। अले समाधि अर्थात् थन चाहिँ श्रद्धा व प्रज्ञा मध्ये प्रज्ञा जक बल्लात, श्रद्धा मन्त धाःसा उम्ह व्यक्ति ढोंगी पना वइ, ठगय् याना नयेगु स्वइ, उम्ह व्यक्ति नरकय् लाः वने फु। उकिं श्रद्धा नं दय्‌केमाः। अले वीर्य व समाधि निगुलिं नं वीर्य जक दय्‌कां मज्यू धयागु जिं कने धुन, समाधि नं दय्‌केमाः। अले समाधि नं दत कि, वीर्य नं दत कि, अले वं सफल याये फइ। श्रद्धा नं दत कि, प्रज्ञा नं दत कि, वं सफल याये फइ। श्रद्धा मरुम्ह, प्रज्ञा जक दुम्ह मनू झन हे खतरा। वासः यायां वासलं पिहां वःगु रोग थें तुं चलाख जुजुं चलाखम्ह हे नरकय् वनी, वयात उपाय मदयाच्वनी। अले उकिं समान रूपं दय्‌केगु हे सराहनीय जूगु खः। बल्लाःगु समाधि दत, मन्दगु वीर्य जुयाच्वन धाःसा समाधियात अल्सीपनं त्याकी। अले बल्लाःगु वीर्य दत, मन्दगु समाधि जुयाच्वन धाःसा अले व वीर्ययात उद्धच्च चञ्चलपनं त्याकी, अस्थिरपनं त्याकी। अले समाधि वीर्य नाप मिले जुइबलय् व समाधियात अल्सीपनं कुतुके फइ मखु। वीर्य समाधि नाप मिले जुइबलय् व वीर्ययात उद्धच्च अर्थात् चञ्चलपनय् कुतुके फइ मखु। उकिं समाधि व वीर्य निगू नं बराबर जुल कि वयात अप्पना प्राप्त जुइ, अप्पना समाधि प्राप्त जुइ। हानं समाधि याइम्हसित अर्थात् समथ भावना याइम्हसित समाधि बल्लाःगु ज्यू। गुलिसितं चिनवःगु ज्यू धाये थें तुं, गुलिसितं चिमगाःगु ज्यू। अले व थें तुं हे थन समथ भावना याइम्हसित समाधि बल्लाःगु ज्यू। वय्‌के श्रद्धा बल्लाःगु ज्यू। अले श्रद्धा ततं मन एकाग्र यानाः वं अप्पना समाधि प्राप्त याना काइ। अले समाधि व प्रज्ञा निगुलिं नं अले समाधि याइम्हसित, समथ भावना याइम्हसित मन एकाग्र यायेगु उचित जू। थथे यायेबलय् नं वयात अप्पना समाधि प्राप्त जुइ। अले विपश्यना भावना याइम्हसित प्रज्ञा बल्लाकेगु उचित दु। प्रज्ञा बल्लात कि वं त्रिलक्षण खंके फइ, अनित्य, दुःख, अले अनात्मा, असुरक्षितयात वं खंकाः व त्रिलक्षणयात बोध यानाः प्रतिवेदन यानाः काये फइ। समाधि व प्रज्ञा निगू समान रूपं दत धाःसा वयात अप्पना हे प्राप्त जुइ। अले स्मृति धाःसा न्ह्यागु थासय् नं व न्यागू च्वय्‌कनागु गन, च्वय्‌कनागु न्यागू इन्द्रिय, श्रद्धा, वीर्य आदि न्ह्याथाय् नं व स्मृति यक्व यक्व दय्‌केगु उचित जू। अर्थात् न्ह्यागु थासय् नं स्मृति नं बांलाःगु हे फल बियाच्वनी। स्मृति नं चञ्चलगु, उद्धच्चगु पक्ष यायेगु चित्तयात नं श्रद्धा, वीर्य व प्रज्ञा यायेगु बसय् तइ। थथे तइबलय् चञ्चल जुइगुलिं, अर्थात् उद्धच्च जुइगुलिं रक्षा याइ, मजुइक तइ। अले अल्सीपनगु, अर्थात् अल्सी पक्ष यायेगु समाधियात नं अल्सीपनय् कुतु मवंक तये फइ व स्मृतिं यानाः। अले उकिं स्मृति तरकारी चीथें थें तुं न्ह्यागु तरकारी नं चीमाः। व थें तुं हे व स्मृति न्ह्यागु थासय् नं माः। उदाहरण बियातःगु दु। जुजु यायेगु ज्या, न्ह्यागुं ज्या रेखदेख याइम्ह मनू नियुक्त यानातः थें तुं व मनू नं जुजु यायेगु ज्या फुक्क सियाच्वनी। अले थः नाप मिलय् जूम्ह पासा नं न्ह्यागुं ज्या यानाब्यू थें तुं व नं सियाच्वनी। व थें तुं हे स्मृति न्ह्यागु थासय् नं बराबर दय्‌का च्वनेगु अपेक्षा याये बहःजू, इच्छा याये बहःजू। स्मृति फुक्क मनय् नं दय्‌केमाः। अले स्मृति पूवन कि हे उम्ह व्यक्ति अरहन्त नं जुइ। स्मृतियागु आधारय् चित्त रक्षा जुयाच्वंगु खः। यदि स्मृति मन्त धाःसा चित्त नं प्रयत्न नं याये फइ मखु, अले नियन्त्रण अथवा निग्रह नं जुइ मखु। उकिं स्मृति बांलाक दय्‌का यनेबलय् धर्मविचय सम्बोधिंग दयावइ। आः प्यंगूपतिं अंग खः, दुष्प्रज्ञा पुद्गलयागु संगत मयायेगु, स्कन्ध आदियात भाग यायेगु, उदयव्यय ज्ञान मरुम्ह व्यक्तियागु संगत मयायेगु, अले चलाखम्ह प्रज्ञावानम्ह पुद्गलयागु संगत यायेगु, थ्व न्यागूपतिं अंग खः। चलाखम्ह धायेगु हे फुक्क धर्मयात भाग भाग यानाः थुइके फुम्ह, विशेष यानाः उदयव्यय ज्ञानयात हासिल याना काये धुंकूम्ह, न्यागू निकाययागु ज्ञान नं सम्पन्नम्ह व्यक्तियात हे चलाखम्ह प्रज्ञा दुम्ह पुद्गल धाये ज्यू, वयागु संगत याये बहःजू। आः खुगूगु अंग खः, समय अभावं यानाः कम कम जक व्याख्यान यायेत्यना। आः खुगूगु अंग खः गम्भीरगु ज्ञानचर्या दय्‌केगु, गम्भीरगु ज्ञानचर्या यायेगु, प्रत्यवेक्षण यायेगु, प्रत्यवेक्षण धायेगु मनन यायेगु, लुमंकेगु। थथे धायेगु छु लय् धाःबलय् गम्भीरगु थ्व छुति यानाः छुति याये थाकुगु पञ्चस्कन्धयागु ज्ञान दय्‌केगु, आयतन, धातु आदियागु ज्ञान, अले उकियागु प्रभेद, छुता छुते रूपं परिच्छेद छुते छुते जुइकाः खंकेगु, चर्यायात लुमंकेगु। अले थुकिसिमं व सूक्ष्मगु पञ्चस्कन्ध आदियात गम्भीरगु प्रज्ञां प्रभेद खंकाः प्रत्यवेक्षण यायेगु, थथे यायेगु हे थ्व खुगूगु अंग खः। थथे यायेबलय् थःके मरुनिगु धर्मविचय सम्बोधिंग दयावइ, वृद्धि जुइ। आः न्हय्‌गूपतिं अंग खः। उक्त कना थें तुं प्रयास यायेगु, अभिप्राय यायेगु, धर्मविचय सम्बोधिंग दय्‌केगु निंतिं कुतः यायेगु। अले थथे कुतः याना यंकीबलय् ईर्यापथ हिकेबलय् नं, स्थानयात त्याग यायेबलय् नं वय्‌के धर्मविचय सम्बोधिंग दय्‌केगु हे अभ्यास यानाच्वनेगु। बांलाक उत्थान याये निंतिं कुतः यायेगु, चित्त झुके यायेगु, चित्त लगे यायेगु, चित्त उकिया तल्लीन याना तयेगु कुतः यायेगु हे थ्व न्हय्‌गूगु पतिं अंग खः। थथे यानाः उत्पन्न जूगु धर्मविचय सम्बोधिंग अरहन्त मार्गयागु, अरहन्त मार्गयागु, थन मार्ग धायेगु आचरण, अरहन्त जुइगु आचरण द्वारा परिपूर्ण जुइ धकाः सीका च्वनेगु। थन धर्मविचय सम्बोधिंग पूवन कि नं अरहन्त जुइ। अले उकिं थःके दुने च्वंगु धर्मविचय दुने यायेगु धर्मविचय खः। अले पिने च्वंगु धर्मविचय पिने यायेगु अंग खः। व थें तुं स्मृति नं दुने यायेगु, पिने यायेगु बोधिंग धकाः थुइकेमाः। थौं थन न्हय्‌गू बोधिंग मध्ये विशेष रूपं कनाच्वनागु स्मृति व धर्मविचय बोधिंग खः। आः थ्व स्मृति व बोधिंगया व्याख्यान थनसं तुं क्वचाय्‌के। बाकी दनिगु वीर्य आदि सम्बोधिंगत क्रमशः लिपा व्याख्यान याना यने। थौंयात थुलि हे धयाः थुगु उपदेश क्वचाय्‌के। भवतु सब्ब मङ्गलं।